से छोड़ो पर बुआ खेला तानी जुआ। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। राहुल गांधी के गोइला तेज के चासले गोइल खुरपी से करे झके राहुल गांधी के गोइला तेज के चासले गोइल खुरपी से करे झके अमित से कौड़ा गइले धुआं रे रामू रोहित दौड़ा गइले धुआं। जब से छोड़लस पर बुआ खेला तानी जुआ। जब से छोड़लस पर बुआ खेला तानी जुआ। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।